Hello, hello, hello. Hello, hello. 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 बोलिए बैगिन गुड़ी दाई की जय। सरस्वती मैया की जय। दुर्गा मैया की जय। ए गांव के डीह डोंगर की जय। संत समाज की जय। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं करी जोर। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं करी जोर। फूलेश्वरी ला दे दे दाई, लइका आवय तोर। कि लइका आवय तोर वो दाई, सुन ले हमरी गोहार ला। कि लइका आवय तोर वो दाई, सुन ले हमरी गोहार ला। तोरी दया के भिक्षा दे दे, मांगथन मया दुलार। ए छन्नूलाल, ए भैया छन्नूलाल, अरे ए छन्नूलाल। हाथ कहाँ के नहीं तो? अरे का हो गे रे? सरी काम में पानी फेर देस। अच्छा। गुड़ गोबर कर देस। ओहो, अइसे का हो गे रे? का हो गे रे करत हे? हाँ? आय रिहिसे। अच्छा, कोन हा गा? हैं? कोन हा रे? अब ए ले, स्वर्ग लोक ले। अच्छा, अच्छा, भगवान इंद्रदेव हे। हाँ, मैं हा बाबा जात से कोई ताल्लुक नहीं रखों रे। अइसे का? हाँ। तो का अप्सरा पहुंचे रहिसे का? हाँ। ठीक, तो मेनका होही। हट, नो हे वो हा। अरे, त रंभा होही। अरे, नो हे ना यार। अच्छा, त उर्वशी होही। हाँ। ए, फिर का होइस भैया? आय रिहिसे। हाँ। अउ मोला कथे। हाँ, हाँ। तोर मोर जोड़ी भारी सुंदर। अच्छा। अइसे किहिस। तोला? अउ मोर कर शादी के प्रस्ताव रख दिस। ओहो, मने शादी के प्रस्ताव रख दिस? मोर संग। अरे वाह, फिर का होइस रे? मैं कहेंव, ते का कहे? मैं शादीशुदा हूँ बाई। हाँ। मैं शादी नहीं कर सकूँ। बढ़िया कहे मोर भैया। फिर भी नहीं मानिस रे। अच्छा। भयंकर जिद, भयंकर जिद। अरे बाप रे। हाँ। फिर ते कइसे करे रे? ले देख, मान गेंव। अच्छा, हाँ। तहूँ मान गे? मान गेंव यार। हाँ। फिर का होइस? हाँ। ओकर ओ दो कदम ओ आइस। तोर डहन बढ़िस। चार कदम मैं गेंव। अच्छा, मने तहूँ आगे बढ़े। छह कदम ओ बढ़िस। बाप रे। 10 कदम मैं बढ़ेंव। अच्छा। ओकर नजर मोर ऊपर। वाह रे। मोर नजर ओकर ऊपर। बाप रे। हाँ। हाँ, हाँ। ओ मोर में डालिस। हाँ। मैं ओकर में डालेंव। अरे, काला रे? हार ला। अच्छा, फिर? अउ का फिर रे? हाँ। जइसे होने वाला रहिस तइसने में ते सत्यानाश कर दे जगा के। त का बात हे? का बात हे, तेमे सत्यानाश हो गे? ये सपना के। बात हे कहाँ के? सपना के। हाँ, तोरे सत्यानाश होय रे। महूँ अकबका गे रहेंव, यहाँ कब के बात हे, मैं सुनबे नहीं करे रहेंव तोर पीछे कहिके। अच्छा, ये सपना के बात हे? सपना के। भैया रे। ओए। अरे सपना सही झूठ नहीं, सपना सही सच नहीं। सही बात। सपना कभू सच नहीं होय गा। नहीं होय। अरे तैं वो सपना के बात ला छोड़। हाँ। बल्कि ये बता, ये दुनिया में हम काबर आए हन? खाए बर, पिए बर, जिए बर। वाह रे, वाह रे, खाए पिए के बात तोला पहिली सुरता। त खाबे पीबे नहीं त मरबे। देख मोर भाई, अरे ये दुनिया में जीना हे तो खाना पीना तो जरूरी हे मोर भैया। अच्छा। पर ओकर साथ साथ हमर यहू कर्तव्य बनथे। का? अरे कम से कम हम भगवान के भजन तो करन। वाह रे सेखिया हा। हाँ? मोर कर सेखी झन मारे कर। अच्छा, मैं गलत बोलत हंव का? का? हाँ। 3 दिन खा ली तू ना। हाँ। ये भगवान के भजन ला भुला जाबे। अच्छा, अउ तैं ये बात ला भूल गे। कते? कते के बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। अउ सुर दुर्लभ लव सत ग्रंथ न गावा। हाँ। कहीं ओसने कहिर भोकर्रा नहीं ता। कइसे हे रे? बड़ा भागे मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। अरे सत्यानाश होय रे। रहि रहि के वो खाय छुपे के बात ला ख्याल करे। ए छन्नूलाल, ओए। अरे वो बात ला ख्याल कर। कते? कथे कि मानुष जन्म का पाय के चुकन अब की बार। हाँ। और पक के फल जो गिर गए तो बहुरे न लागे डार। मानुष जनम धरेस रे बाबू। हाँ मोर भइया। अउ ये खाय पिए बर झन छू। अच्छा। एक दिन पछताबे रे बेटा। काबर? जब ये प्राण जाही छू। बस। उहीच बात ला मैं तोला समझाना चाहत हूँ भाई। अच्छा। कि एक दिन हमला पछताय ल मत पड़े मोर भइया। सही बात हे। सुनत हस छन्नूलाल? ओए। ये सब बइठे हमर बड़े भइया मन ला दे। बड़े भइया मन? ये सब बइठे हमर दाई दीदी मन ला दे। दाई दीदी मन? ये मन सब बइठे तोर रास्ता देखत हे मोर भाई। कोई बात नहीं है भइया। हाँ। मोला जे डहर ले बनही ना। अच्छा। मैं उही डहर ले जाहूँ रे। कते डहर ले रे? अरे। कइसे? ओए। तोला ऑर्केस्ट्रा जगह तोर बर रास्ता देखत हे। काबर रे यार? अरे यार, कुछ सुना दिही कहिके तोर मुँह ल ताकत हे गा। बड़ा जी छुट्टीन टाइप के हे का रे? आय? आय? मैं कुछ नहीं खात हूँ, मोर मुँह ताकत बइठे मन। वाह, अरे वाह। हव, कुछ खात हे त हमू मन ला दे दे कहिके तोर मुँह ल ताकत हे। काबर यार? अरे भइया, तोर मुँह से कुछ सुनना चाहत हे। अच्छा। तब का? अरे तहूँ ल सुना दिही कहिके इंकर आस लगे हे गा। हाँ, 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 हाँ। सुना दे मोर भइया। ले, सुनो गा भइया हो। सुनत हे मोर भाई। ले, सुनो मोर दीदी हो। वहू मन सुनत हे गा। मोर कोती अकन ध्यान लगा। अरे, सबके ध्यान तोरे तरफ हे मोर भाई। नानचुन लइका राजा रोवा डरिस मिर्चा कार। बता। तेरे कहे के। कइसे मन कहानी कोकड़ी सुने बर आहे रे, कहानी जनमात हस? काबर आहे यार? ओहो, ते मोर कहे के मतलब नहीं समझे। हाँ। अरे भइया, मोर कहना हे कि गीता हे, महाभारत हे, रामायण हे, ओकर बात बता कहि गा। अच्छा। त जी। रामायण के बात के हे। का? रामायण के बात बताबे? ले सुन त फिर। चल सुना दे मोर भइया। हाँ छन्नूलाल। अजी आदत तोरे ठीक नहीं हे। ले भला। अजी आदत तोरे ठीक नहीं हे। अच्छा, मोर? अउ नियत ला गड़ियाए हस। ये कइसे गोठियाथे गा? तय मरेस ते मरेस रे पापी। वाह। यह सब झन ला वाह रे। कइसे? काय? कइसे? का गलती करे तें, कथस कि आदत तो ठीक नहीं? हाँ, ठीक नहीं हे। का गलती करे मैं? ते का कहे? अरे मैं कहेंव गीता महाभारत हे रामायण हे एकर बात बता। अउ ते कथस कि आदत तो ठीक नहीं हे। का गलती हे तेला साफ साफ बता छन्नूलाल, नहीं तब गोड़े हाथ टोर के बइठारहूँ रे। इही त रामायण के बात हे रे। का कहे? इही त रामायण के बात हे। ते बोले ते रामायण की बात हे? अरे यार, मैं दूसर समझ गे रहे हूँ। जाना ताना भका भक देना का? भइया, नहीं समझ आई, तेकर वजह से तोर ऊपर भड़क गे रहे हूँ। पर का बात हे, मोला समझा के बता दे मोर भइया। ये त्रेता युग के बात हे भइया। हाँ, त्रेता युग के बात हे। राजा जनक अपन पुत्री सीता के स्वयंवर रचिस रे बाबू। धनुष के एक माध्यम ले भइया। जी हाँ, देश विदेश के राजा आय रिहिस। आय रिहिस हे। उही में लंका के राजा रावण घला आय रिहिस। वो आय रिहिस हे। धनुष तोड़ना दूर के बात। कइसे हो गे रे? तिल भर हिला भी नहीं सकिस रे। सही बात हे मोर भइया। अउ मैं तो छूबे नहीं करे हूँ भाई। अच्छा। हाँ, मैं छूबे नहीं करे। ठीक। मने वो स्वयंवर में आपके भी उपस्थिति रहिस हे का? गे रहें। वाह रे ढोंगिया नहीं तो। उही समय प्रण करिस। का प्रण करिस? धनुष, का उसे धनुष ला नहीं तोड़ सके होते। हाँ। लेकिन सीता ला, हाँ, अपन लंका के रानी एक दिन अवश्य बनाहूँ। वो रावण किहिस। अउ एक दिन ऐसा अवसर पड़िस भइया। कइसे हो गे गा? पंचवटी ले सीता ला चुरा के ले गे। अरे रे रे रे, वो रावण हे। अपन मरिस ते मरिस कुलघाती हे। हाँ। लंका के जम्मो राक्षस राक्षसिन ला मरवा डरिस रे। सही बात हे मोर भइया। अउ एक झन मैं बाँच गेंव। कोन हे मोर भाई? विभीषण। वाह रे विभीषण। अरे वो बचने वाला विभीषण ते नो हस भइया। कोन हे? वही रावण के छोटे भाई विभीषण हे। हाँ। चले लंका के राज तिलक दे गेस भाई। मैं कहेंव त। ठीक हे, तबे बात खेलेस भइया। हाँ। पर सुनत हस छन्नूलाल, तैं जो कहत हस, हाँ। वो अध्यात्म जगत के बात हे गा। ते कहत हस ते? कर्म जगत के बात हे। ये दुनिया में रहना हे मोर भइया, हाँ। तो तोला, मोला अउ ये सब ला नाना प्रकार के कर्म करे ल पड़ही भाई। कइसे? कइसे? जइसे स्त्री पुरुष, अरन बरन, दिन रात, गोरसी बरन, जन्म मरण, जब भेदेबे तब फेटरन। सुख दुख। सही बात हे भैया। भैया। आज ये शरीर में सुख हे ना, हाँ। तब इहाँ के दाई दीदी भैया मन के दर्शन पाथन भैया। वाजिब बात हे मोर भाई। शरीर में दुख रहतिस। हाँ छन्नूलाल। आज ये दाई दीदी भैया मन के दर्शन दुर्लभ हो जातिस। दुर्लभ हो जातिस मोर भैया। इही ला त कहे गे मोर भाई। का? ये हमर जिंदगी रूपी जो गाड़ी हवे ना, हाँ। ओ सुख दुख नाम दोपहिया के सहारा चलत हे मोर भाई। चलत हे भैया। पर जेन मइया के परसादे गाँव में आहन। ए दाई दीदी भैया मन के दर्शन पाहन। पाहन। चल मोर भैया, ओ मइया के हम जय बुला लेथन गा। चल भैया। चल मोर भाई। बोलो बैगिन गुड़ी दाई की जय। दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। संत समाज की जय। जय। मन्नूलाल। हाँ मोर भाई। ए छन्नू। ओए। अरे सुखी दुखी के संगी अरे जिनगानी हे। बात। हाँ, ए भैया। ओए। छाके दुनिया ल देख। सुनत हस मोर भाई? हाँ। छाके दुनिया ल देख, आनी बानी। सुख दुख के संगी जिनगानी रे, सुख दुख के संगी जिनगानी रे। झांक दुनिया ल देख, झांक दुनिया ल देख, आनी बानी रे। सुख दुख के संगी जिनगानी रे, सुख दुख के संगी जिनगानी रे। कइसन कइसे तन ला पाए हन, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसन कइसे तन ला पाए, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसन कइसे तन ला पाए हन, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसन कइसे तन ला पाए, आखिर बइहा मया मा भुलाए। ओए छक छैया। ओए छक छैया धन दुकानी हे। सुख दुख के संगी जिनगानी रे, सुख दुख के संगी जिनगानी रे। अरे, वो देख भैया। झगड़ा ल छोड़ के। अरे यार, मैं कइसे अचानक भड़क गे कहत रहेंव रे। वाह, ले, बड़ा खुश हो गे। हट। आई। हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा ल छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा ल छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा। अरे बाप रे, बाप रे। ये तोला का हो गे अचानक रे? इही झगड़ा हा। हाँ। तोर बर। अच्छा। अउ मोर बर। का हो गे गा? बदनामी हे। सुख दुख के संगी जिनगानी हे रे, सुख दुख के संगी जिनगानी हे रे। झांक दुनिया ल देख, जिनगानी हे रे, सुख दुख के दे दे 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 जिनगानी हे रे। ओहो, अरे, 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 आ, छन्नू लाल, उठ, उठ रे भाई, उठ रे, उठ रे। उठा रे, उठा रे। उठ रे, उठ रे, उठ रे। हाय। ओहो, तैं गिर गे यार। तोरे सेती तो। या, तोर कपड़ा पूरा गंदा हो गे। ये दे, कपड़ा गंदा हो गे कथे। आजेच कांच के लाने हंव। कइसे करबे रे भइया? धुर्रा माटी कारोबार हे, पर छन्नू लाल। हाँ। आज मोला मजा आ गे रे। अइसने पटक के? पटक के नहीं गा। अभी जोन गीत गाए ना, हाँ। ओ गीत में मोला मजा आ गे गा। हाँ, जेन ला भी मजा लेना हे ना, हाँ। अइसने उपरी पटका। अरे यार। भइया। हाँ जी। मोला तोर सन मजा हे यार। हाँ छन्नू लाल। लेकिन मोला मोर घर में भारी सजा हे जी। घर में सजा हे? हाँ। का बात के सजा हे रे? मोर हाँ। अउ मोर बाई के पटे नहीं यार। ओ, वहाँ ते घर के बात ला चार समाज में गोठियाथस जी। गोठियाय लगथे। अरे छन्नू लाल। हाँ। अरे घर के बात ला कोई समाज बीच में रखबो। हाँ। अपने तो निंदा होही का रे? का निंदा होही यार? अरे। जइसे घर में जाबे, हाँ। हमर घबाजी के भर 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 भर, भर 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 भर, भर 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 भर, चालू। खिसियाए के? भड़के के? ते कइसे करथस गा? एकदम भड़क जाथों। बाप रे, तो गुस्सा हो जाथस जी? टेंशन। अच्छा, फिर काय करथस यार? का करना यार? हाँ, हाँ, का उठा करथस? डंडा। अच्छा, बाप रे, भाई के दादा, तहाँ तोर गुस्सा? शांत। अरे बाप रे, इतना गुस्सा वाले हस गा? मैं कहि दे। हाँ। आवो बाई चुप। फिर? चुप रहना चाहिए। अच्छा। मैं बोल दें। का बोले? बनगांव बस्ती ल घूम के आत हों। हव जी। फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। ठीक। कोनो अघुवा के? कइसे? मर जाए रे दाई। ओहो। मैं मर जाए रे दीदी। अइसे कोनो किही। त फेर? आँखी ल फोड़े। बाप रे। काबर? काबर? हमर लानल भाई। हव जी। हमर हिसाब से चलना चाहिए। बिल्कुल। लाखों रुपया खर्चा करके लाहूं यार। हव यार, इहाँ जतिक बिहाय बइठे हे भइया मन ना, हाँ। सबो खर्चा करे हे रे। मैं एक तरफा करे हंव। अच्छा, तभे तोर दबदबा जादा हे। हाँ। ओ। अब कोनो नइ मानिस तब फेर? दे भका भक। समझ गेस ना? समझ गेंव मोर भइया। पर छन्नू लाल, हाँ। इही हमर नादानी हे रे। कइसे? हम समझ रखेन हमर लानल बयान हे, हमर हिसाब से काम करना चाहिए। करना चाहिए। नहीं मोर भइया, अइसन सोचना हमर सबसे बड़ी गलती हे। काबर? तैं वोला एक मामूली नारी समझ रखे रे। हाँ। ओकर अंतरात्मा ल झांक के नइ देखे हस। तैं झांक के देखेस? छन्नू लाल, अरे समझ में तो एक लक्ष्मी मोर भइया। कते? वही पूछी वाली? अरे पूछी वाली। कुछ भी बोलथस यार। तैं जो कहत हस, हाँ। ओला गौ लक्ष्मी कथे रे। तैं कहत हस ते? ओला गृह लक्ष्मी कथे। अउ उही ल ना बहु लक्ष्मी भी कहे गे मोर भइया। अउ आ तेला? कते वो? हाँ? वहू एक लक्ष्मी मोर भाई। आवो लक्ष्मी। बुला रे भइया। आ दैया, आ। ले बुला, मया, बुला, वाली, बुला, लक्ष्मी आ, ले आ।